जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी शाम के 4 बज गे हवय अउ पापा कर दिए खाना बनाए के तैयारी। त आज बर्थडे मनावत हवन, मतलब 28 तारीख को नहीं मनान कहिके कल बताए रहेंव ना मैं आप मन ला, है ना। त आजे मनावत हवन, त खाना वाना बनाए के तैयारी अभी ले स्टार्ट कर दे, काहे के शाम हो जाथे, रात हो जाथे ना, त किरवा मकोड़ा मन भी आथे। त एखर ले त मैं दिखात हूँ का बनत हे तेला। त ये दे चिकन धोवा के रखाए हेवय, चिकन सब्जी बनत हेवय। एती बर ये दे फोरन डला गे हेवय। अउ एती बर ये दे मसाला वगैरह भी पिसा गे हेवय, टमाटर कटे नहीं हे अभी। संगवारी हो, सुबह मस्त एकदम पानी गिरत रहिस हे, 11 बजे तक पूरा पानी गिरे हेवय। ओखर बाद एदे धूप कर दिए हेवय मस्त पूरा। एमन गीला रहिस तेन सुखा सुखा गे हेवय मस्त, नहीं तो फिर चिखला लग रहितिस एकदम। अगर पानी गिरत रहितिस तभो नहीं सुखा रहितिस तो। संगवारी हो, एती बर नल भी खुल गे हेवय, तो मैं पानी भी भरत हव, ओती बइठे हे मितानिन मन, ओकर जुहा निकालत हेवय, अउ खेलत हे अरना हो। ओ गिरथे तभो ओला लागथे ना, तो कोई फर्क नहीं पड़े ओला। रोवे गावे कुछ नहीं, उठ जाथे मस्त, वो फेर खेले स्टार्ट कर देथे वहाँ। तो भरत जाथे तो मैं लगा लगा के आत जाथव, अउ मैं बइठे हव कुर्सी लगा के। ओही मेर खड़े रहूँ त तो थक जाहूँ, तेखर ले बैठ बैठ के भरत हव, है ना, पानी ले। ए, ओती मत जा। चल दे सरना ओती बर। तो संगवारी हो, अभी शाम के 6:30 हो गए हे और मैं तैयार होत हवं। और तैयार होत उसने फोन मन भी आवत जाथे। अभी मोर दीदी के फोन आ रहिस त ओखर करा बात करत रहेंव, सुनीता दीदी करा, मोर मामा के लड़की हे, है ना। और ओखर बाद फिर मम्मी के कॉल आ रहिस त मम्मी भी बोले हव, अभी मैं तैयार होत हवं, बाद में लगाहूँ ऐसे कहिके। तो ओमन के फिर फोन ला काटत गे हवं। और अभी यदि आधा मेकअप हो गए हवय, आई मेकअप आधा आधा अधूरा होए, अभी ब्लश ब्लश नहीं होए, हाईलाइटर नहीं होए हवय, है ना। तो अभी तैयार होते हव और कपड़ा वपड़ा पहने नहीं हव, अभी नाइटी पहने हव, तैयार हो लूँ, ओकर बाद फिर कपड़ा पहनूँ। तो चला फिर तैयार हो जाऊँ, ओकर बाद फिर आप मन से मिलूँ। तो संगवारी हो, हमन हो गए फाइनली तैयार और 7:30 हो गए हेवय और एती बर भांची मन भी आ गए हेवय। और ये है भांची के ननद, ऊपर करा जी। ये दे, और एती बर ये दे बच्चा पार्टी मन हे, माही ओ दे। और हीरो कहाँ है? ओ दे, लास्ट में बैठे हैं अंशु। ले ले, जल्दी आ। जय हो संगवारी। ये दे नहीं। बोल फिर से, बोल फिर से, बोल। नहीं। नहीं बोला? नहीं। और शर्मावत हे अभी। और एती बर अम्मा एदे आरती के भी तैयारी कर चुके हे गा। और पापा अभी अउ सब्जी बनात हे, अंडा सब्जी बनात हे। दीदी के ना, दादी सास नहीं खावे ना, तो ओखर बर एदे बनात हे अंडा सब्जी। और तुहर मामा एदे एती आगे हो, तैयार भी नहीं हो। जय जोहार संगवारी हो, मैं हरा तुहर मन के कटप्पा मामा, अउ अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो, अउ अच्छे से आशीर्वाद दे हमन ला। अउ आज हमन अपन बर्थडे मनात हन दोनों झन के। वैसे तो मोर बर्थडे 28 को हरे, अउ नानू के हो गए 24 के आज हरे। Happy birthday to you. धन्यवाद। अब नहीं है तो फिर भी त संगवारी हो। है ना? है ना? तो जेन दिन केक काटत हन, वही दिन बर्थडे। हाँ। अउ सरप्राइज दे हे बाबू ह, अउ का सरप्राइज हे, महू नहीं जानत रहे, मोला बाद में पता चलिस हे, अउ अचानक से। का सरप्राइज हे? बाद में। अभी पता चला थे। तभी चला थे। नहीं जाना था, पता चला। हाँ। त साड़ी ये संगवारी हो। त हाँ, पर सही पता नहीं रही, सब त मोर बर्थडे गिफ्ट बाबू ह गाड़ी ले हवय, त ओला देखाहूँ मैं ह थोड़ा देर बाद। तब तक अभी तैयारी करत हन, अउ मैं ह तैयारे नहीं होय, अउ मैं ह होबो नहीं करा, मैं इसलिए। चेंज वेंज कर लेना। नहीं, नहीं, नहीं। हाँ। अरे, तुहर मामा तैयार नहीं हो रहिस हे, त ओला तैयार होय बर कहे हन, त बस अरे, जबरन के कपड़ा पहिने, कपड़ा बस चेंज करत हे, बाकी अउ कुछ नहीं, मुंह काला कुछ नहीं धोए हवय, अइसने हवय। तो चला, कपड़ा चेंज करत हे, ओतके बहुत काम भारी हे। अउ एती बर पूरा गर्मी में हालत बेंड हो गए। ए दे, दीदी के दादी सास अउ हमन के बुआ भी लगही, काबर के पापा के बहिनी भी हे ता, लेकिन हमन बुआ नहीं मानन, हमन दादी। अउ नानी भी, मोर नानी भी होही, बड़े नानी होही मोर, लेकिन दादी दादी बोलथन, है ना। चाचा। हाँ, बोल। तो तैं का बोलथस? ए, बुआ बोलथस? ए, बुआ बोलथस। मेरे संगवारी हो, महूँ कपड़ा पहिन लिए हँव, मोबाइल नहीं धोए हँव, इसे भी धोए के जरूरत तो नहीं है। दिन भर पानी गिरत हे, मोर थोड़ा तबीयत खराब रहिस हवय, ठीक रहिस हवय संगवारी हो। ये हैप्पी बर्थडे, ये तो बहुत अच्छा लग रहा है भैया। ठीक है संगवारी, तो चला केक वेक काट लेथन, टाइम भी होत हे, पानी के बादर के दिन। रिंग लाइट वही पर है। मंगलम विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष मंगलम तनोहरि। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीतमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे, उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीतमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीतमामृतात्। ये लगा रहा भैया, हाँ, दे दिया। हाँ बेटा, केक खाओ। Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday to you. Happy birthday to you. Chintu, happy birthday बेटा। खावा चिंटू भैया। ये बेचारा। अबे यार संगवारी हो, आप सब मोर कोती ले ले। ले ले। ले आना। ये दे, माँ के बाद गोलू के हाथे का लेकर के हेड के चांपा। ले भाई। आलू। बकरा। अभी हम एकदम खवाई नहीं है। एक नंबर। रवि ले। वो नहीं करूँगा। एक नंबर। बांधी। और वो थोड़ी लगे ना। एती रवि, एती। आनी तो। आना माही। या। ये तो। वो देखा थे का? हीरो खवा के संगवारी। हमला नहीं खाओ। वो सबे भाई आए हैं कथे। आवा, तीनों हीरो आवा। आवा। अलग-अलग पार्ट होते हैं। थोड़ा से। आवा। आवाज ही मिला। हाँ। स्माइल। लेना गा। अपनो नहीं लेते तो। मैं कर गाँव। आओ। ले चला। ओ नो, टाइम लगा दिया क्या? अब जीत तो थोड़ा सियाना का सब है ना, मैं खा ले, मोर लइका ल खवा दे। नहीं, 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 जा ले। नहीं खवावा यार। ले भाई, देखा। एती देख। एक सेकंड बस। चिंटू, आप भी देख लो ना बेटा। अपने को चाहिए तो। तो भैया लेके लाया। भैया, चलो, चलो। ये ना हो तो का गोलू खिलाई, खिलाई। ए दा। आना। जाओ भाई, तुम अपन गाड़ी के आरती कर ला तुम। चल। ये चम्मच दे दे। दिला। यार, अभी दिन के तो नहीं आएगा। मेरा, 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 मेरा। त एदे संगवारी हो, मैं आ गे हाँ गाड़ी मेरा। एदे गाड़ी ह लइसे, अउ ये सब लड़का मन। हाय गाइस। ये देखा। अरे, ये मतलब खाली कर देगा। हाँ। त अब देखो, पूजा उजा कर लेबो संगवारी हो, है ना? दया भाभी कइसे करथे, मितान बताही। लेवा, दे देवा ना, तुमन। पूजा करके जाओ तुम। ले, वहाँ दे, लक्ष्मी मन ला करे ले। लक्ष्मण ह नहीं करे। लक्ष्मण ह नहीं करे। बंधन के। बंधन। चल, चल। केक वेक कटिंग कर दिए हैं, है ना, सब कार्यक्रम हो गया। अब मात्र भोजन वाला जेन कार्यक्रम है, तेन ह बचे हवय। त एदे संगवारी हो, महाराज ह पइधे रहिस हे केक म, खा डरिस त अउ केक मांगत हे। मुंह भर पूरा कटर। त एदे। कुछ कहा थे तो अम्मा जा। संगवारी हो, सब हो गए है ना, केक भी कटिंग कर डरेन और सरप्राइज जो रहिस हे बाइक, ओकर पूजा भी हो गए है ना। त अब खाना पीना खाए के तैयारी स्टार्ट। सिंदूर गिर गया, एती बर एदे दरी वगैरह बिछ गए हवय, चिंटू महानतम भी आ गए है ना, है ना। त अब खाना पीना खवाए के और खाए के भी तैयारी करबो। त एदे संगवारी हो, खाना वाना खिलाए के तैयारी चलत हे अब। तो तोर बेटा धीर नहीं धरा, तो मम्मी ने खिलाया कहा। धरा के बैठा दे तब रे, नहीं तो फिर। त ओदे संगवारी हो, चिंटू ल ओखर मामी ह खाना खिलाही। त एदे चिंटू ल खाना खिलावत हे। ए चिंटू, तोर नाक म लगे हे का टीका? हाँ, हल्का सिंदूर लगे रहिस, तो ही पोछे। एखर तो पूरा रेड रेड हो गया, देख। एदे संगवारी हो, भांजी मन खा डलिस, है ना, और बस मितान मन बचे हैं, हमन मतलब घर वाले मन सब बचे हैं, बस भांजी मन अभी खाए हवय। पर पसरी तो साफ हो गए, झाड़ू लगा के मितानी मन बर, है ना, सोचत हन चेंज वेंज कर लेथन, ओकर बाद फिर ओमन ला खाना वाना देबो। ऐसे में बने नहीं खाना देवा, तो चलो थोड़ा देर के बाद मिलथन आप मन से। संगवारी हो, भांजी मन खाना वाना खा डलिस, अब ओमन के घर जाए के तैयारी हे। सब झन निकलत हे, बाहर में निकल गए ओमन ह। टीका ल मिटा दे, पूरा एकदम लगे। खुश रहो, मस्त रहो। खुश रहो। खुश रहो, मस्त रहो। आ, तो मैं तो जाके तो तुम्हें भाई देख ना दे। हाँ, ना, ना, वही ना। तुमन बिलासपुर में रहिथा भैया, भेंट होए करी। चल, बेकार है। नाना का, ठीक है। पता नहीं। नाना। भैया, बड़ी जाबो तो देख के जाबो, हूँ मन ला। अबे कोई तो देख रही ना। जाए के तैयारी होथे सबके। में, ऑटो में, ऑटो में। ए, चिट्टू जाएगा क्या ऑटो में? हाँ? ऑटो में बैठेगा। चल चिंटू, तू भी ऑटो में जाएगा, ऑटो में जाएगा? नहीं जाएगा। चल। ऑटो में, ऑटो में। सबका पसंद है। बाबा बाय बोल रहे हैं। ऐसे रोवा दे। ऑटो। संगवारी हो, तो चेंज वेंज कर डाले हवन अउ खाना भी खा लेन। जस्ट अभी खा के उठे हन अउ अंगना म आए हन थोड़ा से बैठे बर। अभी तुहर मामा मन नहीं खाए हवय, उमन बचे हवय, हमन बस खाए हवन। आगे शायद। हाँ, ये देखी मितानी अउ लइका मन बैठे हैं। अउ एती बड़ी दीदी अभी चेंज नहीं करे हे। हाँ। आप कुछ बोलना चाहती हो? एला मैं तैयार करे रहे ना शाम को मस्त, है ना? अउ ओखर बाद कपड़ा उपड़ा सब पहिन डरे रहिस, एती आ ना वो। तैयार वैयार हो गए, कंघी उंघी करवा के, त मोला नींद आथे कहत रहिस, त ये सो गिस। तेन हा केक वेक काट डरे रहे, त उठे ना परी। ए, अभी उठिस हे ना, है ना, ना? बाय कर दे। अब थोड़ा देर के बाद मिलबो आपको। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, अउ अपन मया दुलार अइसने बनाए रखिहा। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।